राम राम जी किसान मित्रां ने, घणा न घणा राम राम जी। तो ओ मित्रों, वीडियो थोड़ो शेयर करजो और आपरे चैनल ने भी फॉलो करजो और थोड़ो हमके होमो भाळजो सा। ओ वीडियो अतरी खुशखबरी है कि मत पूछो बात। ओ आपरो जो किसान हो तो आप सच्चा दिल थी एक बार शेयर हर किसान ने करनो जरूरी है। तो मित्रों, आ जगह कटे है, थाने ठा है, होमो बिजली बोर्ड देखे रियो है। तो ये 150 ट्रैक्टर लेन सब जना किसान जोम लेन सरकारू मंडी रे में बोरा झारो चालू कीधो है, साफ सफाई चालू कीधी है। आधा ट्रैक्टर पड़िया है, वारिये वारिये हाले रिया है। तो सब जना आया है किसान भाई, वणों ने मारी तरफ थी बहुत बहुत धन्यवाद और आभार प्रकट। के देखो मित्रों, गवर्नमेंट री मंडी रो काम है, तो गवर्नमेंट रे में थोड़ा घणो आपे सपोर्ट भेळो राखो तो वही काम पूरो वे, नहींतर तो थाने ठा है कटे पूजा कीधी थी, कां कीधी, वा जगह ही पोतरो पड़ गयो परो। तो मित्रों, अन्ने में आवणो भी बहुत मोटी बात है, 5 मिनट टाइम निकालनी बहुत मोटी बात है। तो आज घंटा रा 1000 रुपया है, डीजल महंगो है, तो ये सब 150 ट्रैक्टर लेन किसान भाई पधारिया है। ये सावला राम जी सरपंच है, नरिंगा राम जी है, खेतलावा सरपंच है, आलवाड़ थी, सब जना पधारिया, उन्होंने बहुत बहुत धन्यवाद, उन्होंने सबों ने आभार प्रकट करा कि सब किसानों रो फायदो तो वे, पण लेकिन धके वे ना वे। और जो धके वे ने बुढ़िया की तो कि हलाइया टाळ ओदू वे, तो अने पादरो मन करे और ईश्वर रूपी मन करीने आया ही, तो उन्होंने बहुत बहुत धन्यवाद। देखो मित्रों, कोई भी काम करनो दोरो और सरकारी काम रे में थोड़ो भी सपोर्ट परो लगावोगे, तो बहुत सही टाइम माथे काम वे परो। देखो मित्रों, अजे मन में है कि सरकारी मंडी वे तो हावळ पड़े। हम देखो करनो ने हावळ करनो मालक रे हारे है। तो मित्रों, ये सब जना काम में लागा ही, तो उन्होंने फिर भी कहूँ कि उन्होंने मारी तरफ थी बे हाथ जोड़े बहुत बहुत धन्यवाद। और मित्रों, ये जको 150 राड़े वाड़े के ट्रैक्टर आई हैं, आधा पड़िया हैं, वारी वारी हाले हैं। तो देखो सरकारू काम है, कुण आवे? मनक ने आज की हुए कि 5 मिनट तो कोई नहीं आवे। तो मित्रों, उन्होंने बहुत बहुत धन्यवाद। जय जवान, जय किसान, जय राजस्थान, जय हो।